देवी रो अगवाणी रे भैरुजी घूघरिया खमका। अरे देवी रो अगवाणी रे भैरुजी घूघरिया खमका दे। देवी रो अगवाणी रे भैरुजी घूघरिया खमका दे। घूघरिया खमका दे रे भैरुजी, झुम करतो आवे भैरू घूघरिया खमका दे। घूघरिया खमका दे रे भैरुजी, झुम करतो आवे भैरू घूघरिया खमका दे। अरे काला गोरा भैरुजी रा नाता रे नाता में। काला गोरा भैरुजी रा नाता रे नाता में। इच्छा पूर्ण करे भैरुजी हे भक्तों रो सेण। इच्छा पूर्ण करे भैरुजी हे भक्तों रो सेण। सोवन चुटियो हाथ में सोवे, सोवन चुटियो हाथ में सोवे, घूघरिया खमकावे रे भैरुजी झुम करतो आवे। घूघरिया खमकावे, घूघरिया खमकावे रे भैरुजी झुम करतो आवे भैरू घूघरिया खमकावे। अरे कलजुग रो अवतारी देवता, कलजुग रो अवतारी देवता, टाटगढ़ बिराजे। कलजुग रो अवतारी देवता, टाटगढ़ बिराजे। ढोल सिंदूर थारे चढ़े चूरमो, ढोल नगारा बाजे। ढोल सिंदूर थारे चढ़े चूरमो, ढोल नगारा बाजे। अरे मलकना रो भागो पेरावे, मलकना रो भागो पेरावे, घूघरिया खमकावे रे भैरुजी, झुम झुम करतो। अगवाणी रे घूघरिया खमकावे, देवी रो अगवाणी रे भैरुजी, घूघरिया खमकावे। अरे 12 मणों रा चढ़े बाखळा, 13 घोड़ी रो। 12 मणों रा चढ़े बाखळा, 13 घोड़ी रो। भैरू जी रा दर्शन कर लो, भैरू जी रा दर्शन कर लो, आवे भैरू बेल। ए भैरू जी रा दर्शन कर लो, आवे भैरू बेल। जगदम्बा रे चंवर ढोलावे, जगदम्बा रे चंवर ढोलावे, घूघरिया खमकावे रे भैरुजी, झुम झुम करतो आवे। देवी रो अगवाणी रे भैरुजी, घूघरिया खमकावे। अरे देवी रो अगवाणी रे घूघरिया, घूघरिया, घूघरिया खमकावे। देवी रो अगवाणी रे भैरुजी, अरे माघ सुदी, अरे माघ सुदी छठ ने थारो मेळो भरीजे, मेळो भरीजे, मेळो भरीजे भारी। अरे शांतिलाल जी मायक दिरावे, शांतिलाल जी मायक दिरावे, महेंद्र कुशल गावे, भैरू घूघरिया घमकावे। हे देवी रो जगवाणी रे खेतलो घूघरिया घमकावे। एक निवेदन सभी भक्तों से, भैरू जी को बुलाना चाहते हैं सभी, जो वो भैरू जी को बुलाना चाहते हैं, वे हाथ ऊपर करें। और भैरू जी इस प्रकार नहीं आएंगे, बिल्कुल पहले आप हाजिरी देंगे, फिर भैरू जी कृपा करेंगे। और भैरू जी की मर्जी हो तो कृपा करें, नहीं करे तो नहीं भी करें, ये उनके आदेश की बात है। इसलिए बिल्कुल मस्त होके डोकरे को बुलाओ, बिल्कुल दर्शन देंगे और तुम्हारी परेशानी को, मेरी परेशानी को दूर करेंगे, सबकी सदा सुनेंगे। एक साथ सभी की ताल, अरे देवी रो यगवाणी रे भैरू जी घूघरिया घमकावे, हे देवी रो यगवाणी रे भैरू जी घूघरिया घमकावे, हे घूघरिया, सभी के दोनों हाथ ऊपर। ए घूघरिया घमकावे रे भैरू जी, रुमझुम करतो आवे भैरू, घूघरिया घमकावे। बोलो भैरूनाथ की। क्या बात है? और भैरू जी महाराज से आज हम क्या निवेदन कर रहे हैं, ये पूरा मेला, अरे आवणो पड़ेला भैरू, आवणो पड़ेला, आवणो पड़ेला भैरू, आवणो पड़ेला। आज री भक्ति में थाने आवणो पड़ेला, आज री झांकण में थाने आवणो पड़ेला। आवणो पड़ेला थाने, आवणो पड़ेला, आवणो पड़ेला थाने, आवणो पड़ेला। आज री जागण में थाने आवणो पड़ेला, आज री सत्संग में थाने आवणो पड़ेला। रा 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 रा। अरे भगत उडीके, अरे भगत उडीके दर्शन देवणा पड़ेला। ओ भगत उडीके दर्शन देवणा पड़ेला। आज री जागण में थाने आवणो पड़ेला, आज री भक्ति में थाने आवणो पड़ेला। बोलो पाटगढ़ के श्याम। पड़ेला भेरू, आवणो पड़ेला। आज री भक्ति में थाने आवणो पड़ेला, आज री सत्संग में थाने आवणो पड़ेला। बोल भैरू जी महाराज की। अरे भगत बुलावे दर्शन देवणा पड़ेला, भगत बुलावे दर्शन देवणा पड़ेला। आज री भक्ति में थाने आवणो पड़ेला, आज री सत्संग में थाने आवणो पड़ेला। अरे चलो रे भाईड़ा, भैरू ने मनावा रे। चलो रे भाईड़ा, भैरू ने मनावा रे। भैरू ने मनावा, भैरू ने गावा रे। लाइन रिपीट कर, लाइन रिपीट। ए चलो रे भाईड़ा, आपां भैरू ने मनावा रे। ए भैरू ने मनावा, आपां गुण भैरू रा गावा रे। ए नंदोवण री वाड़िया में भैरू बीन बजावे रे। ए बजावे चंवर ढोलावे, मालड़िया बुलावे रे। चलो रे भाईड़ा, आपां भैरू ने मनावा रे। ए भैरू ने मनावा, आपां भैरू रा गावा रे। म्यूजिक। एक बार प्रेम से सभी लोग जय बोले, बोलो टाटगढ़ श्याम की, बोलो भैरू धाम की। क्या बात है। ए चलो रे भाईड़ा, आपां भैरू ने मनावा रे। भैरू ने मनावा, आपां भैरू रा गावा रे। ए नंदोवण री वाड़िया में भैरू बीन बजावे रे। ए बीन बजावे चंवर ढोलावे, मालड़िया बुलावे रे। क्या कहता है? बीन बजावे चंवर ढोलावे, मालड़िया बुलावे रे। ए चलो रे भाईड़ा, आपां भैरू ने मनावा रे। म्यूजिक। आज की इस भक्ति में ये मेरी श्रद्धा है जो मैं प्रस्तुत कर रहा हूं गुरुदेव की पावन निश्रा में। और मेरे सिर पर रख दो भैरू, मेरे सिर पर रख दो भैरू अपने ये दोनों हाथ।